कल्पना म्हणजे गीतच बोल मेलो। हा। अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला, बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला, बोला जय जय हनुमान। अब मन ई केर छ। हा। ई जे बजरंग बली छ। हा। एर याडीर नाम काई? हा? अंजनी। बापेर नाम? को आपणेन मालम छे। आपण कसेन फालतू वकिली करू, तोन मालम कसे ना? मन मालम छे। येन ई मालम छे के बापेर नाम। म केर पूछरे तो तम? हनुमानेर बापेर। हा, हनुमानेर बापेर नाम नारायण छ। नारायण छेनी, वायु छे। आपण के मेले पवन म्हणजे वायु। हा। के पवन सुत के मेले छ, कोई वायु पुत्र के मेले छ। हा। परंतु ओर बापेर नाम खरो जे छ, ये ध्यान मेलो सदर वेताणी। हा, हा। कपी केसरी करताणी ओर बापेर नाम। हा, कपी केसरी। हा। श्याम आप लकल तो। म्हणजे सवार तो दादा केन सोपा। तो ये हनुमानेर जन्मेर बाबतीत जे वात घणी केताणी नांगेर कार्यक्रम सुरुवात। अरे या। दशरथ राजा जना पुत्र कामेष्टी यज्ञ किदो। हा, हा। तो माहिती तीन प्रकारे प्रसाद निकळे। हा। आणि पण तो तिन्ही पत्नी जे दशरथ राजारी, कैकेयी, कौशल्या आणि सुमित्रा। हा। एनुन ऊ देना के, परंतु दुर्दैव असो की सुमित्रारो एक घार पक्षी सुमित्रा हाते माईर सदा प्रसाद झल्ले। हा, घार पक्षी म्हणजे बाज। हा, बाज। तो हाते माईर प्रसाद वटाले की म्हणजे गोळच जू आणि झपट मारले की। वो झल्ले की। अब कैकेयी कन, कौशल्या कन पण सुमित्रा कन छेनी। हा, हा। जना बता, ई जे प्रसाद लेगी ती, अंजनी तपस्यान बेटी ती, वो तपस्यार माई जान वो अंजनी पदरेर माई पडो, वो पदरेरो हनुमान जन्म। हा, बजरंग। आणि पद आप सुमित्रा कन ई छेनी करताणी कैकेयी थोडीशेक दिनी आणि कौशल्या थोडीशेक दिनी। अशा प्रकारे तो पुत्र कामेष्टी यज्ञ माहिती। हा, हा। इंदुरो इतिहास। अरे वा। करताणी आपण पेलोच विषय लेरच। हा, हा। याडी काई छ आपण प्रजा जाणो। शाबास। बाप आपणे सारू काई किदो। हा। ये वातेर वर्णन करेरच। अरे वा। ताणीन को। हा। याडी मारी प्रेमेरो सागर। अरे वा। हाते दातळा लेले। हा। माते पर बाटी लेली। हाते माई दातळा, माते पर बाटी। छोरान काकेम लीधी। आणि बाळान काकेम लेताणी पैदल वावरेम धाटी। धाटी मारी। अंग बाई मंडळी चलगी करताणी घाई घाई धाटी। बाई मंडळी पाते पर बेसगी। नेमका जाताणी बाई मंडळी तास लेल दी वंदुरी। जना आप काई करू बोलाव? आप काई करू? माते परेर बाटी। माते परेर बाटी हाते पर लेल दी, वतच छोड लीधी, वतच उभी उभी खाली मारी। ये याडीर उपकार। हा, छोरान झोळीत घालेल, काटो भंगो, लोई। काटा भंगो, पगे मायने तो लोई निकळेल। हा, अंगार काई किदी? अरे ब्या। झोळी बांधी रे झाडे, सवारी बाळे। अरे ब्या। मरेडी धुर्या पात उचाई। परले शेला पर आपणे याडी पात लेगी। दातळा हेट मेली। ले जातानी परले धुरा पर दातळा निस्ता मेली। एवढी छोरा रोयेर आवाज आयो। छोरा रोयेर आवाज ओर काने पर पडे बरोबर आपणे याडीन वो परले धुरा पाना फुटो। पाना फुटो र। परले धुरा। आई निसर्ग भ्या। हा, वो धुरा। आता रिमोट दाबे तो टीव्ही चालू आहे। हा। छोरा रोयेर काने आवाज पडे बरोबर मार याडीन पाना फुटो। पाना फुटो। धाटी आई। फेक दिनी दातळान, वागळे वाणी धाटी आई। झोळी माईती काढ लिदी। बाळान काढ लिदी। छातीन लगाई। हा। प्रेमेरो पाना पराई मार याडी। जना आनंदेर आंसू आंकी हा, रोयेन लगी। देखो भ्या। रोयेन लगी। छोरान परातू परातू रोयेन लगी। अब मार छोरा बाळा धाप जाय। ईच मार याडी। मार बाळा मन काम करे दिये, मार बाळा धाप जाय, सो जाय। तो तमने करतानी आपणे याडी तगात रोयेन लगी। महतेर बात के जाऊ तू। हा। हम जन्मे जना मल मूत्र रक्त बरोबर आहे शरीर। घाणेरडो शरीर तोड आतेर कळका जन्म लिदो आवडा। मार नानी किंवा दादी काई करी, दाई बणी। दाई बणी, दाई। पगेप लिदी। पगेप लिदी, वलडाम पग मेल दिनी, छोरान चतो सवार दिनी, वर डिलेप घाण वेती जको पूरो साफ कर साफ किदी, पण तमार मातो बरोबर काई कपाळ। कपाळ उचारो जको बरोबर ठोक दिनी। हा। टिको लगाय, टिकाळे ना, धोळे कपडे कपडा घालून केनी फसावू का? नाक बरोबर काई? नाक बेनी शिवाय तुवन शिवाजी महाराज कर नाकी, कलठट नाक कर नाकी। मार कान बरोबर काई? कान चुवास चुवास देते, वो डुवास डुवास बणा नाकी। रामदेव बाबा योग कना शिकारो। ई काले ती शिकारो दाढी वाळो। काले ती शिकारो तर। ई दाढी वाळो। मार याडी हांगोळी दन। हा, गाडी जापडे चुनी याडी योग शिका देनी। पेले हांगोळी दन। हा। हांगोळी वेती आवगी, ये हातेन एवढी मलटी दिनी। हा, दिनी। ये हातेन एवढी दिनी। हा, दिनी। ये पगेन एवढी दिनी। हा। ये पगेन एवढी दिनी। आणि चार हात पग एक जाग जमा किदी। जमा किदी। चार हात पग एक जाग जमा किदी, तीन लोटा पाणी रेडीन वटा आणि वर याडी कन झला दी। हा, वर याडी नोट मार छोरी छोरा चमक कर। वर पेटेन फुकारी रे, पेटेन फुकारी, फुर्र, फुर्र, फुर्र करन फुकारी। रामदेव बाबा पेट माई बार करे कना को। ई काले ती केवच को। हा, मार याडी हांगोळी दन के ना। आपणे याडी आंगाडीच केती। आणि याडी औषध ती मोटो गुरु मंत्र जतन दिनी होतो तम। पछ देवेरो नाम लेन कान फुकी मारी। हा, देवेर नाम लेताणी मंत्र देवाळी तम। हा। बगर गुरु एकी छेनी आपणे कान फूक मेली। हे लो कान फुकी मार याडी करन कवी बरका बरकान के। हा। आई माझा गुरु, आई कल्पतरू, आई सौख्याचा सागर होय माझे. स्वामी तिन्ही जगाचा. अन आई विना भिकारी। हा। याडी विना भिकारी वे जाय बाल बच्चा। आवडी महत्वाचं याडी। आपणे देवेर नाम लेताणी आपणी याडी कान फूक मेली छ। अबेर याडी कोनी फुकरी? वो जुने काळेम देवेर नाम लेन फुकती ती। अबेर नवीन काळेम वेगळोच फुकच हो। फुकरी छ। अब छोरार कानेम कंबेडी बोले रे कुर्र। निरा लाईटी तर पकडे वाळो जो जाव छोरा। हा, न लावे तो खेकड तरी लाव छोरा। अरे भाई, हे संस्कार एक महत्वाचं। अरे वा। अरे, हे संस्कार छ। हा। अंगाजी महत्वाची बात तमने केर छ। हा, हा। हमारी याडी काई किदी? वा। काम कर तू झोळी हला, झोळी चामुंड। कामही बंद छेनी, झोळी बंद छेनी, आखी दुवाडो दारो आपतो गॅस निकळ गे। अब निकळ गे गॅस। चुलीर लकडी घालतू घालतू मारी याडी झोळी हलाई। हा, चुली माई लकडी नाकतू नाकतू आपणी याडी झोळी बंद कोनी पडे दिनी। हा। धुवाडेर विचार कोनी किदी, आकी पडरी छ काई करन। पण तम दी बात आची की झोळी हलानो। झोळी हलानो चालू, बाटी नाकणो चालू। गीत बोलणो चालू। हा। गीत जे बोली तम दी बात खूप सुंदर की। अरे वा। हलर हुलर खेतवाडी, बाळा सुतो झुजवाडी। हलर हुलर कुण करिय? बाळारी याडी काम करिय। बाळारी याडी काम करिय। सोजो बेटा, सोजो। हा। सोजो, तार बाप जागलीप गेच। बाटी नाक देऊन लागत, रोदडा मुदडा वावरा खा जाय, सो बेटा, सो। अरे सुंदर, हमारी याडी अतरा काम कोई करेनी। आपणे याडी अतरा काम या आबाळे कोईच करेनी, या तमारा अतरा काम। हा, हंगामे दनभर काम किदी। लोकुर खेतारी में दनभर काम किदी। हंगाम तुळीर फळी आवी। तुळीर फळी तोडन लाई, पाटलीम घालन लाई, रस्ताती छोला काढती आई, लोकुर वाडा झडपती लाई, माथे पर लकडी बांधन लाई। आताणी रपको भारो पटक दिनी, हातपग धोल दिन, बाटी नाकेन सुरुवात किदी। बदड बदड छोला कुट नाकी, अंगाडी छोला रांध नाकी। रप रप बदड बदड छोला कुट नाकी, स्वयंपाक किदी सुरुवात। बाटी किदी मारी याडी बाटी। हा। हाते परेर बाटी तुटगी तो। हाते परेर बाटी तुटे दे। तुटगी तो। तुटगी तो वत दर्शक आटो लेलच नी, वेल्डिंग करना। बाटी कोनी तुटे दिनी। हा, हा। तवा परेर बाटी। अन तवा परेर बाटी तुटे दे। ढेबरे मायर बाटी। ढेबरे मायर बाटी बळे दे। छोरा रोए। छोरा रोए लगो तो रोए दे। पी। बेटा। हा। वतच पराणो चालू, बाटी नाकणो चालू, छोरा रो तो कुणीती ठोकणो चालू। मालक आवगो परती। मालक परती आवगो, ट्रको थाळी ले लिए, दोड कडची छोला ठला दे, दोड बाटी नाक दे, कांदा चिर दे, लिंबू चिर दे, लोटा भर दे, पिडिया नाक दे, मालके कन ट्रको थाळियानो लोट दे। चाल खो। लढाई वेगी तो? लढाई वेगी तो हाते बाटी लेच न खिडकी माईती देखलच। हा। मार नणदोईच काई को फोड आवच टाचरो। मालकेनी भूको रे देनी, बाटी टूटे देनी, बाटी चुटे देनी, बाटी बळे देनी, छोरान रोए देनी। अतरा काम करो। एक एक घंटा माई 150 काम करो जो या तम। हमार ब्या कच। ये हमार माटी के दच, खुण्या माई रिंग काई कळच। हा, हा। खुण्या माई जर दियाड़ाई मिना याडी बाबे घर पामणी चली गी। चली गी। माकी बेसेनी नी आपणे दिले माकी। अतरा गंधावन छानी आपण। प्यारे भाइयो, वो छ करतानी ना आपण छा। अरे ब्या। आणि शेवटेर कडेर माई एक महत्वाची बात के जाऊं छू। हा। करतानी विनंती छ। याडी मारी प्रेमेरो सागर। कुण शिकाय तो नात्रा बजाव। विजय भाऊ। हा, नी, मारवाडी छोरा छू। वैभव, म्हणजे दिसार कोण जसं? वैभव आठवले। वत जाव नी वजाळे एम पचा। वैभव। दर्शक। वैभव आठवले, विष्णु जाधव। विष्णु जाधव, इंजिनियर। इंजिनियर भी आहे। इंदूर समती 101 रुपया बहुमान, धन्यवाद। ये चालू विषय पर अतुल आडे, इनूर समती 51 रुपया, मोनिका जाधव, इनूर समती 51 रुपया, अंकुश जाधव, इनूर समती 20 रुपया आणि प्रल्हाद राठोड पिंपळगाव, इनूर समती 51 रुपया। हा, तो कार्यक्रम देन सदरेन धन्यवाद, सदरेन सुखी रकाड, हरो भरो रकाड। मारी एकच विनंती छ। अरे ब्या। थोडी निर्व्यसनी बनतानी मोठे बनी जाणू। बस। आणि आता अब अतिशय मोलेरो विषय रे थांबेन छिचापरे सर। हा, हा। जे तरुण छिचापर छ। आज सारी जीवन बदल नाके आणि बदल रे छ। वर्षार वरून संदेश देर छ। करण भजन को। हा, हा। बदल गी रे, बदल गी रे। तीन वात बदलली जाव। हा। एक कलियुगेर माई, हमार महाराज के लागो, कलियुगी पै नाम संकीर्तन आहे सोपे। हा। जळतील पापे जन्मांतरीचे। तप करेर काम छेनी, जप करेर काम छेनी। हा, हा। ईश्वरेर नाम लेवा लागत फक्त। बस। आणि याडी बापेर सेवा करणा। बस, वेगी मळत जाव देव। देवच मळ जाव। हा, तप फप काहीच करेर काम छे। हा, करतानी ध्यानेम रकाड आपण। हा, हा। तीन वात कुणसी बदली? अच्छा। पेलो बदलो हमारी याडी गाना। हा, हा। जे वात वेदेम छेनी। वो हमारी याडी गीदेम छे, गीदेम। पण हमारी याडी जे अब श्रावण महिना चालू छ, इंजिनियर साहेब, श्रावण महिना बदल हमारी याडी कुकुरान सुंदर किदी। अरे ब्या। जना निंदावतू निंदावतू भिजागी, भिजातू भिजातू से रस्ता पर आवगी। 10-12 बाई मंडळी रस्ता पर जमा वेगी, 10-12 बाई मंडळी गीत बोलती आई। गीत बोलती आई। वो भी तांडे माई गीत बोलती आई तो लक्ष्मी लाई वो। तांडे माई लक्ष्मी लाई। लक्ष्मी लाई, लक्ष्मी। हा। बढ़िया गीत बोलती। हा। 10 घर भरे भरे आरे। 10 घर भरे भरे आरे ते, वडदेर दाळ, तुरीर दाळ, मुंगेर दाळ, बरबटीर दाळ, हा। तल्लीर तेल, मुंगफळीर तेल, आंबार आचार, लिंबूर आचार, मरचार आचार, भला मार। भला मार कसे ना? भला मार रेनी वाटे आचार। हा, देखो, सुंदर असो हमार घरे माई खारोड्या, पापड्या, वडी, सब। हा, हा, रच, रच, वर भी रच। हा। हा, दाळेम घाले। तो अतरा भला गीत बोलते श्रावण महिनार वर्णन कवी किदो, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, परंतु मारी याडी गीत बोलते आई। अरे वा। पाणी बुंद पडरी छ न मारी याडी गीत बोलते आई, सुंदर असे बघा। हा, बढ़िया गीत बोलते आई। झरमरिया बरसो ए, नानी मोठी बुंदे पडा। झरमरिया बरसो ए, नानी मोठी बुंदे। तम किदी। श्रावण महिना माई तम बोलती ती आई गीत। अब हमार छोरी गीत बोल री। अब बोलच हमारी भेन। जोड मेलीच। पहले जुने काळेम तो हमारी याडी हानु गीत बोला तो 10 घर बरोबर रहते थे। लक्ष्मी लाई। अब छोरी बोलच गीत। बोल री, हाँ। तम जाजो रे एलिया बेलिया पामेणो, तम जाजो रे एलिया बेलिया पामेणो, मारो कड़िया दुखे, मातो दुखे, गोड़िया दुखे, कड़िया सु, कड़िया सु, तुम लक्ष्मी हूँ। फोटोज फरकी। केरी घर मुंगेर वडी जर मांगे, हमने मुंगेर वडी दोरे खाए ना। छेनी के। 7 वर्ष एक एक काम मुंडो कोनी देखे जावो। केर तात्पर्य काई छ? जे बात वेदेम छेनी वो तमार गीदेम। तमार गीदेम भरी जावो बात। संस्कृती हम भूल गे। अरे व्या। दुसर वात हमने छिचापरे केर छ। अतिशय मोलेर वात। वाढदिवस करो तो? करा जागे। कशे सारू? बालबच्चा वदच होते। वदच काय? हा, दुबारच बालबच्चा, एक वर्ष किदे की आवडा, दुसरो वर्ष किदे की आवडा, तिसरो वर्ष किदे की आवडा, देखो, पच किदे की डायरेक्ट ऊपर। वाढदिवसेर माई हम लाखो करोडो रुपया खर्च करे जारे। अरे व्या। मिनीर वाढदिवस, कतरार वाढदिवस, यांचे धंदा कच काही। हा। देखो, वाढदिवस जुने काळे माई श्रीमंत लोक किदे दे। एखादी अचानक करते लाखे में, हजारे में। आणि वो वाढदिवसेर गाणं लगा दे। वाढदिवसेरच गीत लगाव। कारण वो विद्या छोराना छोरीना आशीर्वाद मिळो। आशीर्वाद मिळतो तो गीतच खूप आछे। हा, वाढदिवसेर गाणं कसो रहो? हा, बढ़िया रहो। बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. तू कायले वाजून राहिला बे? या टू याच्यात नाही, हे असते का? ये मारवाडी काही समजेन फमजेन काही नाही, ये नाही हो जाऊ करे। देखो, असो सुंदर गीत वाढदिवसेर लगाय। हा। हमार वाढदिवस वसोच काही। आपणो छेनी वाढदिवस। एक वरती नाना। ई मेती दादी। परती दादा। ओ वरती दादा। मित्रमंडळी लागती। मित्रमंडळी। याडी बाप आदिवाचा। अन पोती पोत डीजे कर। हा, दादी, दादा, याडी, बाप, मित्रमंडळी, पोती पोत। नानी, नाना। नानी, नाना। अन हमार फुफा, फुफी। हा। सदर टोटल डीजे कन दांगडो करस। हा। हा, डीजे कन आपणो वाढदिवस बेनू। आपणो वाढदिवस। दादी, दादा, याडी, बाप, मित्रमंडळी, लारती खुर्ची नाकन बेटे बाटे। वाढदिवसेर गीत। अन वाढदिवसेर खतरनाक गीत। एक नंबर गीत। कोणसो? तू वाजू नको। ओ बावरिया, ओ बावरिया, वरिया, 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 तेरी याद, याद, याद में, तेरी याद, याद, याद में तड़पे जिया। शाबाश। मैं कितना तन्हा, तन्हा, लांडरी, लांडरी, तेरे बिन ओ बावरिया। याडी बापी बावरिया, दादी दादाई बावरिया। कशाले वाजवतो ढोलकी तू याच्यात? प्यारे भाईयो, मन ई केर छ, असे वाढदिवसे मान जर धिंगाणो करे व्या। ये वाढदिवस या आपले। बरोबर छेनी जाव। हा। करतानी अंगाजी महतेर वात केर छ। अरे व्या। बदलगी रे, बदलगी रे। आता सदरेती महत्व रात हमारी पिढी बदलली तर आपण समाज कोणी शेष समाज। सदर। अब काय वो मेमरी निकळ गई। अब मेमरी भरलं छे चार। हेडफोन काने लगाला। हेडफोन बुचडो काने माटकाला छ। हा। बाप जर आयचो कोणी 80, 90, 1-1.5 लाखेर गाडी। हा। किक मारच, बुचडो काने नाटकाला छ, बूट घालच, कडेन पट्टा बांधला छ, चष्मा लगाला छ। गाडीन किक मारो की आंधा धुंद गाडी चलावच, गिटीर गंजे पर, लिंबेर झाडे पर, खदानी माई पडतानी टांग तोडान मोकळो वे जावच। देखो। अशी औलाद वेगी श्याम्या, तुले काय माहित रे बाबा, तो पाय कुठून लाये? देखो, जुने काळेर माई हमारे दादा से नाना ये तम गीत सांभळे रेडियो माई। हा। कतरा सुंदर गीत वेते। बाप रे, जुने काळेर गीत खूप बढिया रे नाना। हा, भावपूर्ण गीत वेते। भावपूर्ण, अर्थपूर्ण गीत वेते हो। मतलब गीतेर एक नमुना गीत भी खूप बढिया रे महाराज हो। रेडियो लगा द। रेडियो लगा द, गीत असे रे की नरमेगार, थंडेगार, वजनदार, हनु ल ल सांभळू वाटत, चिलवावाणी गीत लागते ते हो। हा, गीत कसं रे? गीत खूप बढिया रे। 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। हा, ये नरमेगार गीत। नरमेगार गीत। ये जुने काळे। अब तुम्हार मेमरी छिचापरे गीत। अब वेगळे छो। हा। अबेर गीत वेगळे छ। हा। मांगो, मांगो, मांगो। हाँ, जो भी चाहे मांगो। हाजिर हूँ तुम्हारे लिए। लोक आहे तुम्हाला। सारी जमानो बदलला बरं आता, तुला काय माहित नाही त्या गोष्टी। अरे भाई, ये माहिती तुम्हाला बालबच्चा बार पडी जाऊ। हा। आज जे येतन कार्यक्रम ले रे तो, छिचापरे कळ जाय जाणो की हम काई करेचा। हमने ना अतरा दूर ती बलाय। भिया केला हमने ना, हमारी तीन छोरिया पुलिसेर माई छ। धन्यवाद, वो छोरी बद्दल टाळी बजाव सगळे। हे चालू विषय पर विजय भगवान राठोड इनूर सामती 100 रुपया, कुंडलिक रामा पवार इनूर सामती 100 रुपया, माणिक राठोड पिंपळगाव इनूर सामती 51 रुपया, अश्विनी कुंडलिक पवार इनूर सामती 51 रुपया, सतीश प्रदीप जाधव इनूर सामती 51 रुपया, संदीप उत्तम जाधव इनूर सामती 51 रुपया, अविनाश आढे इनूर सामती 20 रुपया, शंकर राठोड चिंचोली काळे इनूर सामती 51 रुपया, बाबाराव पांडू जाधव अंबरवाडी इनूर सामती 51 रुपया, नामदेव राठोड राजेगाव इनूर सामती 51 रुपया, बाळू माणिक राठोड कवडा इनूर सामती 20 रुपया, विमलबाई जाधव ग्रामपंचायत सदस्य अंबरवाडी इनूर सामती 51 रुपया, अंकुश आढे इनूर सामती, विमलबाई जाधव 100 रुपया, अंकुश आढे इनूर सामती 51 रुपया, संतोष लिंबाजी जाधव इनूर सामती 51 रुपया, तुकाराम राठोड ढेगज इनूर सामती 101 रुपया, शिवलाल महाराज पिंपळगावकर इनूर सामती 20 रुपया बहुमान आहे। धन्यवाद। धन्यवाद। सेन सुखी रकाडा, हरो भरो रकाडा। हा। शिवलाल महाराज यांनी विनंती छ। अरे व्या। कारण आपण ये जे તમારો विषय को, ये पैती आपण काई करेन चाहतो। हा, हा। मग તમને पोवाडा माहिती एक संदेश दे जाऊ। अतिशय महत्वाचं छ। आपणे जाणू छानी रा दोरा गाला, पुणेरो करो कामा, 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 पुणेरो करो कामा। सीधो। कतेल कुमारी धरारी मेरा जल मेरा फेरा। परिच घर घर, परिच घर घर, परिच घर घर, परिच घर। जीवे। हा, हा। देखो बे, हा मजा मारेचा फक्त। ए जीवेर चोचला पळाय। अरे या। खरा खारे, पुडी खारे, हा। तंबाखू खारे, हा। एती केरो भलो वे? केरी भलो वेनी, निस्ता जीभेर चोचला। हा। जीभेन थंडक मळी चा, बाकी काई छेनी। देखो। खरा, पुडी, बीडी, बीडी, ये फालतू धंदा छे। फालतू धंदा छे। आगाऊ धंदा छे, याडी सुवा। तमने ना उदाहरण दूं, शरद पवार देखी नी? देख मेले जाडे। शरद पवार 125 पुडी खातो तो। माणिक चंदेरी खातो तो जुने काळे में। 125 पुडी खातो तो, मुंडेर कॅन्सर वेगो। 5 रुपयार एक पुडी वेती जुने काळे। मुंडेर कॅन्सर वेगो, मुंडो वळो वेगो। हा। कुछ दिन आये तो महाराष्ट्र माईक पुस्तकेर अनावरण करे ना। अरे ब्या। जना वो भाषण हम टेप कीदे ते। हा, बढ़िया भाषण कीदो करो तो। थोडीशे बोलो। एक नंबर बोलो। पुडी खान निरा हेकडो तेकडो मुंडो वेगो तोर। बोलो। आजच्या कार्यक्रमाचे नियोजक शेतकरी बंधवांनी बघितले जो आज मला इथं बोलावलं, माझा मान सन्मान केला। शेतकऱ्याच्या वेदना मला माहीत आहेत। शेतकऱ्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत। त्यांच्या कापसाला भाव 15,000।